खाना खाया रोटी ना राइस भात खाई तो भात हमारा ओडिशा ओडिशा में बोलते हैं भात हाँ भात हाँ ठीक है जी आओ आज हम लोग को चिकन खाया ओ भात हाँ हम लोग को भात खाया चिकन खाया हाँ सब खाया हाँ हाँ ভালো আছি এই দেখ ভালো আছি কইলা বুঝি পাইলি ভালো আছি বলে কইলি হ্যাঁ বুঝি পাইলি ভালো আছি আমার তুমি হলো মোর ভাউছ বুঝি পাইছো তো হ্যাঁ ভাবি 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 हंसला हंसला এটা মাইসলা আসিলা বে हंसला আসিলা মানে ফাসলা ये मेरा भाई बड़ा भाई बुझी पाइलो এই मेरा আসিলা मेरा बड़ा भाई वो मेरा हमारा दोस्त हमें हमें साथ में काम करता हूँ ঠিক ঠিক মানে তুই যেরকম